भाई हमार। अरे तब हो पवन सिंह को विरोधी लोग आज तो तुम जाना बड़ा खुश होख बजा कहे कि तुम जाना का कई साल का तपस्या, कड़ा मेहनत, साम दाम दंड वेद, छल कपट और इतना साजिश और कोशिश कैला के बाद आज तुम जाना के सफलता मिलिए गई। आखिरकार तुम जाना अपन साजिश के जाल में फंसा के पवन सिंह के उ जगह पर खड़ा कइए दिल जा जहाँ उनकर भगवान रूपी जनता ही उनकर विरोध करे लागल, उनके गाली देवे लागल, उनसे नफरत करे लागल और यहाँ तक कि उनकर फोटो और पुतला जरावे लागल। और एमे पवन सिंह के मात्र इतने गलती बा कि पवन सिंह अपन गायकी, कलाकारी, अपन मेहनत, लगन और पूरा भोजपुरिया श्रोता के प्यार और आशीर्वाद से हमेशा भोजपुरी और भोजपुरी भाषा के बड़ा करे के कोशिश कैले बा न। देखा जा हम ही ना कहब कि पवन सिंह में कोनो कमी नहीं खे, पवन सिंह में कमी बा कहे कि वो अपन सही बात के भी सही तरीका से जनता के सामने नहीं रख पावे न। जौना के नतीजा ई बा कि जौन जनता के उ भगवान माने न आज उहे जनता उनकर विरोध में खड़ा बा। पवन सिंह के खामोशी ही धीरे धीरे दुनिया के नजर में उनके गलत साबित कर रहल बा, लेकिन दुनिया ये भी देख रहल बा कि कैसे विरोधियों द्वारा साजिश के चक्रव्यूह में रच के पवन सिंह के बदनाम और बर्बाद कइल जा रहल बा। हम पूरा भोजपुरिया समाज से एक बार फिर से हाथ जोड़ के विनती करतनी कि तुहन जाना एक बार पवन सिंह के साइड से भी सोच के देखो जा। अरे इतना जल्दबाजी का बा? पवन सिंह ये देश छोड़ के भागत थोड़ी बानो। पवन सिंह आजीवन ये भोजपुरिया समाज के बीच में ही रही हो। बस एक बार सच्चाई के सामने आ जाए दजा, ओकरा बाद तुहन जाना के जौन मर्जी होई तमन सजा दी हो जा। देखो जा कभी कभी जौन दिखेला तोन होला ना, और जौन होला तोन दिख ना पावेला। काहे कि अपन पीठिया भी अपना पीछे ही होला लेकिन अपन आँख से दिख ना पावेला। हम ई ना कहब कि पवन सिंह में अवगुण नहीं खे, हर इंसान में गुण होला तो अवगुण होला। सौर गुण संपन्न यहाँ कोई नहीं खे, सौर गुण संपन्न खाली भगवान होना, इंसान ना। बाकी जल्दबाजी में लेहल फैसला अक्सर गलत साबित होला। काहे कि देखो जा पवन सिंह के पवन सिंह ये भोजपुरिया समाज ही बनैले हो और आगे भी पवन सिंह के जीवन का फैसला ये भोजपुरिया समाज ही करी। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।